तो सुनावतानी हो एगो सुंदर कहानी, सुनावतानी हो एगो सुंदर कहानी। भैया हमरा पूजा साउंड बड़ा गांव के माध्यम से हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। ए बबुआ कैसे विश्वकर्मा जी के हैं 8 गो पशु लोग होला, 8वां पशु के नाम है प्रभास बसु। अब प्रभास बसु के सुपुत्र हमें जेकर नाम है विश्वकर्मा जी। तो विश्वकर्मा जी तो बहुत काम कैले, ब्रह्मलोक बनवले, विष्णु लोक बनवले, शिव जी के लंका जाके बनवले विश्वकर्मा जी। बाद में रावण ले लिहलस शंकर जी से, लंका नगरी विश्वकर्मा जी के बनाव रहे। ब्रह्मलोक जाके बनवले, इंद्रलोक जाके बनवले। वार्ड नंबर 6, 7, 8 से दीपक सिंह हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा। वार्ड नंबर 6, 7, 8 से ब्रजेंद्र कुमार पांडे उर्फ बुच्चा पांडे जी हमरा के दिल बने पुरस्कार। वार्ड नंबर 6, 7, 8 से दीपक सिंह हमरा के दिल बने पुरस्कार। ए बबुआ तो कथा हउए विश्वकर्मा पुराण के, हउए विश्वकर्मा पुराण से, कथा हउए विश्वकर्मा पुराण से, हउए विश्वकर्मा पुराण से। मोना मिष्ठान भंडार ब्रह्मांड के तरफ से बहुत बहुत रुपया दिल बने पुरो। ए बबुआ कथा हुए विश्वकर्मा पुराण के। हम प्रसंग हम सुनावत नहीं कि धरती पर विश्वकर्मा जी के पूजा कब से होखे लागल। इस धरती पर सबसे पहले के विश्वकर्मा जी के ले आए। आ राजा बेन जब तेजले परान के, राजा बेन जब तेजले परान के, राजा बेन जब तेजले परान के, राजा बेन जब तेजले परान के। पापिन के पाप से अरे बढ़ल परेशानी, सुनावतानी हो एगो सुंदर राजा बेन रहले। राजा बेन के जब मृत्यु हो गई, मृत्यु भइल का भइल बबुआ, चारों ओर मचल हाहाकार बड़ी भारी, चारों ओर मचल हाहाकार बड़ी भारी, चारों ओर मचल हाहाकार बड़ी भारी। अब दुष्टन के दुख से के अब उबारी, देवरी ऋषि मुनि सब अरे यह करे लगा लानी, सुनावतानी हो एगो सुंदर कहानी, सुनावतानी हो एगो सुंदर कहानी। वार्ड नंबर 16, 15 के 14, 15 के दीपक सिंह हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक। दीपक सिंह जी हमरा के दीपा सिंह वार्ड नंबर 6, 7, 8 दीपक सिंह हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। तो राजा बेन के जब मृत्यु हो गई, उनकर शरीर के जरावल ना गई, पानी में दफनावल ना गई, उनका मृत शरीर के रख दिहल गई। रोशन निराला मूर्ति कारीगर शारदा साउंड सर्विस बसंतपुर हमरा के दिल बने पुरस्कार। भैया के हार्दिक हार्दिक स्वागत बा। वार्ड नंबर 6, 7, 8 दीपक सिंह, 9, 10 के मंगल सिंह आ 6, 7, 8 के दीपक सिंह हमरा के दिल बने पुरस्कार। छोटू भैया भा लगले बबुआ तो उनका शरीर के
दाह संस्कार ना कइल गइल, उनका शरीर पर खोज चालू भइल, मंथन भइल शरीर के, त का भइल, उनका शरीर के जब मंथन भइल तो 2 गो वीर के उत्पत्ति भइल। कैसे कैसे भाव लागल बबुआ। अरे देवलोक बाया अंग के अरे कोइले माना थानावा मंथन से निकलल एगो वीर बाला साउंड मालिक सोनू प्रसाद जी हमरा के दिल बने पुरस्कार। मंथन से निकलल एगो वीर बलवानवा दक्षिण दिशा भइले रवानवा कल युग पल मनवा ए सुटी। अरे दक्षिण दिशा भइले रवानवा कल युग पल मनवा एगो वीर के उत्पत्ति भइल। जब शरीर के बाया अंग से एगो वीर निकलल, ओकर शरीर के रंग रहे करिया, ओकर नाम रहे कलयुग। जौना हमने के युग में बानी जा ओकरे नाम है कलयुग। कलयुग शरीर में से निकलल आ दक्षिण दिशा में परा गई। अब फिर अब दाहिना अंग के मंथन शुरू भइल। फिर जब दाया अंग के अरे मंथन शुरू कइले अरे जुगुल जोड़ा मंथन से नारी पुरुष हो तो हाथ हवा में लेके धनु ही बनावा तब विष्णु समनवा हाथ हवा में लेके धनु ही बनावा तब विष्णु समनवा दाया अंग के जब मंथन भइल त एगो जुगुल जोड़ा के उत्पत्ति भइल। नारी पुरुष संगहि वही राजकुमार के वो गद्दी पर बैठावल गई और उनकर नाम पड़ल राजा पृथु। ध्यान दे, वार्ड नंबर 6, 7, 8 के दीपक सिंह जी बहुत बहुत रुपया पुरस्कार। भैया सिपाही जादव जी पिठई के जुझारू नेता हमारा के दिल बने पुरस्कार। बिचरा सिंह ग्राम प्रधान के तरफ से बहुत बहुत रुपया पुरस्कार। टार्जन सिंह बीटीसी 11, 12, 13 100 रुपया हमारा के दिल बने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा। और सभे लोग वही राजकुमार के गद्दी पर सब लोग बैठावल राजा बनले। भाव लागल भैया तो सब मिली अरे राजा अरे बनवले अरे पृथ्वीराज महाराज के अरे राजा करी सम राज्य सुनो भैया राज महाराज राजा करी सम राज्य बहुत बहुत रुपया पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा। हम सुनत नहीं 6, 7, 8 बीटीसी दीपक सिंह हो गई। बहुत बहुत रुपया पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा। बबुआ यहाँ बात करे अत्याचारी अरौरा
दुष्टन के संहारी पाप करे अत्याचारी तरौरा दुष्टन के संहारी तो सब कर कष्ट मिटाई देवता सब परिवार राजा सब सब मिले राजा बनबले पृथ्वीराज महाराज राजा तो बन गए लेकिन सुभाष भैया वही राज में अकाल पड़ गई बारिश ना होखे बहुत बहुत रुपया पुरस्कार जो दे तारे तक तू काहे खातिर मना करता रह दे तारे भैया हमारा दीपक सिंह वार्ड नंबर 678 ठीक है बात दीना तने हो जैसे दूर ए भैया काहे नहीं तू देबे दे आदा भैया हां तू दो बूचा पांडे जी समर्थन दीपक सिंह बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा ए बबुआ उहलैया बाजे भैया झूला प्रेम के अचिऊटी छपली सरस अब त फूलवन पर तितली मेरा राय लगली एक दिन आइल समैया राजन भइल अकाल हो जैसन अनबीना सभे छटपटाए लगले अब राजा के मन में बड़ा चिंता भइल कि राज में अकाल पड़ गई बारिश से ना भइल 1 साल 2 साल 3 साल 5 साल 12 साल तक अकाल हो गई अन्न बिना सब प्राणी सब लोग लागल छटपटाए भाव लागल बबुआ पृथु राजा के मनवा में अब चिंता भइले भारी ये हमरा का पुरस्कार आकाश सिंह बीज एवं खाद भंडार बीज भंडार एवं खाद भंडार बसंतपुर बलिया वार्ड नंबर 9-10 के बीडीसी राजकुमार वर्मा उर्फ सांप भाई आए 9-10 हमारा मंगल भैया 9-10 मंगल भैया मंगल सिंह 9-10 मंगल सिंह 9-10 मंगल सिंह बहुत बहुत रुपया पुरस्कार भैया बूचा पांडे दीपक सिंह 6-7-8 बूचा पांडे हमारा के दिल बने बबुआ ध्यान दिया वो जी जाए के पड़ी पृथु राजा के मनवा में अब चिंता भइले भारी करा के देखब एने पृथु के देखब जे हे लोग हाय हमरा दीपक भैया के 6-7-8 दीपक सिंह आ 9-10 मंगल भाई मंगल सिंह दो ना हम देता नहीं तो दो हम देता नहीं दो 9-10 मंगल भाई मंगल सिंह हमारा का दिल बने पुरस्कार ए बबुआ पृथु राजा के मनवा में अब चिंता भइले भारी जितेंद्र राजभर बसंतपुर प्रधान पद के प्रत्याशी रोवत बिलखत पर जायली राजा जी के दुआरी अब मंगल सिंह के नाम पर पैसा दे दिला तो फिर मांगता रहो उनका नाम का तू शिकायत तो कराओ मैंने मंगल सिंह के नाम पर ये हमारा का 100 रुपया दे दिला फिर मांगता रहे ये कितना शिकायत के बात पर भैया अब
देखो तो मंगल सिंह हमारा दीपक सिंह के नाम पर भैया हजार रुपया हमारा के दिया तब आ तू कैसन बड़े जो 100 रुपया दिया तो तगादा में लागल पड़ा भैया तो सगर चल फिर में परले हो मलिकार 6, 7, 8 दीपक सिंह और 9, 10 मंगल सिंह तब बबुआ अनबीना अब तो परजा छटपटाए लगली बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक स्वागत साउंड के मालिक हमारा सोनू प्रसाद जी हमरा के देहने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा तनी बैठो स्वीटी तनी बढ़िया आकाशवाणी भइल कि हे राजा पृथु यदि धरती पर विश्वकर्मा जी आई हैं कहां से कि अभी ब्रह्मलोक में बड़े उनका का धरती पर बुलाओ आवाहन करो आ उनकर पूजा करो उनकर पूजा करब तब तहरा राज में सब लोग सुखी से रही बारिश हुई अन्न हुई लेकिन पहले विश्वकर्मा जी के तो पूजा करो आकाशवाणी भइल आ राजा पृथ्वी जी का कहले विश्वकर्मा जी के आवाहन कैले यज्ञ करौले आ विश्वकर्मा जी के आवाहन कैले आकाश मार्ग से विमान पर बैठ के आ विमान के जब धरती पर उतरल आ हाथी के सवारी विश्वकर्मा जी जब वो यज्ञ में जब पधरले तो राजा पृथ्वी जी जय जयकार कैले तने बढ़िया ए बबुआ कैले पूजा पाठ के तैयारी हो विश्वकर्मा जी के गर्दनिया छोड़ दी दे दो भाई पैसा चेंज दे दो अजीत भाई पैसा चेंज दे दो ए बबुआ तो कैले पूजा पाठ के तैयारी विश्वकर्मा जी के कैले पूजा पाठ के तैयारी विश्वकर्मा जी के हाथ में गोज डोरी अरे पुस्तक कमंडल विश्वकर्मा जी गरबा सब देखले हो कब एक हाथ में पुस्तक बा एक हाथ में डोरी बा एक हाथ में कमंडल बा बानू तो हाथ में पुस्तक डोरी अरे एक हाथ है कमंडल आचारी भुजाधारी भइले अखिलकारी भुआ मंडल धरती पर चरण पधारी विश्वकर्मा जी का धरती पर चरण पधारी विश्वकर्मा जी का 6, 7, 8 दीपक सिंह और 9, 10 मंगल सिंह